ষোলোটা কি রে মো খাইবা থালিরে আসি ধুলি পকাই দিয়েছি ভাই হ্যাঁ এইটা গোটায় পাগল কর কহিলু পাগল পাগলটা ঠিক কইছো যাকে চলাটাকে দেখছিলা বেলে একটু পাগল পরে হি দেখা যাচ্ছে আরে চলা এসটি আসছিলা কেমিতি কোন পাই আসছে কে জানে এই আর ভাই আসবে এ ভাই তুমি মানে সমস্ত মিশিকে খেল খেলুছ না তুই ইয়াকু খেল বলে ভাবুছ আমি খেল খেলুছু মু তো দেখিলি সে ঝিও সহিত তুমি খেলুতিলা ও মু বি তোমার সাথে খেল আবাই এটি খেলা বেলা কিছু জানিনি এঠারে সিধা চালি যা না মু জিমি যা কইছে এই শেষ সদর ভাই কইছে জায়গা ছেড়ে চালি যা কইলি পারা মু জিবিনি আরে যাচ্ছি এই শালা পাগলটা এঠারে ଯିବାକୁ ইচ্ছা କରୁନି খেল খেলিবা পাই পাল্টা হচ্ছে ইয়াকু খেললো বলে ভাবুছি খেলো বলি আরে যাচ্ছি খেলটা খেললেই দে ভাল ভাବରେ মু সেইটি অপেক্ষা করছি তু খেলটা খেলি দে এ পাগল তোতে তো বুঝিলে নাই মতে এটা কুছ কাই কি খেলো খেলিবু খেলা তুমি মার সহিত খেলো খেলিবু আরে তোতে কবাডি খেলো জোড়া আছে কবাডি খেলা বাস সেই কবাডি খেলা খেলিবা ঠিক করিও কবাডি খেলিবা আউটার খেলিবা খেলিয়া রেডি রেডি এই কবাডি ভাই তে চালি যাইছি ভাই और हेला चखी তে চালি যাইছি पागलटा चली गला अरे सुंदरी तनुजाटा সেইটি कोठी तुम्हें सहीटी लुचि छ तनुजा आस पागलटा जगह छाड़ी चली जाइछि आउ संच हवाक लगिलानी सूर्यटा अस्त सरिलानी आकाशरे जन्न उइलानी आस यथा शीघ्र स्थान छाड़ी चली जीवा आस आस अनेक वर्ष पर आज मो सुंदरी को पाखरे पाई পাখরে পাইছো ভাই एले चखे सही सुंदरी गोरा गोरा देहटा मो देहरे लगे मो देहटा सिद्धई जाउछ रे ए भाई चखे ভাই নুয়া লোক ডরি দিবে ভাই अच्छा अच्छा আস্তে আস্তে ধীরে ধীরে নুয়া লোক টিকে গেল রে गेलो कर নলে ডরি দিবে ভাই से सब मत आसे ने रे एमिति गेलो कर टिके जाने টিকে গেল করো নলে নুয়া লোক ডরি দিবে ভাই आज हमरा धन आज समरा संगातुणी বুঝা সুজা आज করো समरा मित्तणी आज समर प्रियतम आज समर धन आलो हे धन जा साथरे धन जा मको पाई जीवनटा धन्य हो जाइछि ধন্য হয়ে গেল मो मारी कगड़ राज्य रानी कर रखिबे अनेक दास दासी सेवा करिवे तुमर आलो हे धन तुमर गोरा गोरा देह चिकिणिया गाल से गोरा गाल रे गोटाई मन देवा इच्छा होइसिल ভাই জায়গা দেখি কি চুমা দেব ও জায়গারে চুমা দেবনি নলে নুয়া লোক ডরি দিবে আলো হে ধন যা নুয়া লোক তুমি কাহি राज्य कर चलो धन নুয়া লোক अरे ठोनाटा खोली दिया देखा चाहे तुमर सही चंद्र बदन टाकू अरे ठोना फिटाओ धन फिटाई दियो फिटाई ए भाई खेलटा ठीक दिला खेले मत ठीक पुतु लागु तो बेसड़ा खेलटा ठीक थिला तोते कुतु लागू थिला सला तोते जागा छाड़ी चली जीवा पाई कहिथिली कर भाई आसिले
अरे जोखी ଭାଇ तनुषा को मुझे जापुड़ी धरी थी ହଁ पागलटा केमिति आसिला मु जानी पारिली ଜାଣିପାରିଲନି कहले सला तू एटी खुंट पर छिड़ा है चारि चारि आखि धरी तो आखि को देखा गला ଭାଇ ତମେ ତ ତନୁଜାକୁ ଜାବୁଡ଼ିକି ଧରିଥିଲ धरी थिली सत ମୁଁ ଭାବିଲି कौन भाबिलो ତମେ ଖୁମ୍ପୁଥିବ ମୁଁ ଦେଖୁଥିବି अरे ତମେ ଖୁମ୍ପୁଥିବ ମୁଁ ଦେଖୁଥିବି ମାନେ? ସେଇଥିପାଇଁ ଏପଟେ ମୁହଁ କଲି ଛିଡ଼ା ହେଇଛି ତମେ କେମିତି ସେ ପାଗଳକୁ ଜାବୁଡ଼ିକି ଧରିଲ ମୁଁ କେମିତି चुप ଜାଣିବି सदा सर्वदा भल भल कथबार्ता करूँ यही समय तो बुद्धि सुद्धि जमार कम कलानी हेले सलाटा एठार जावाई कही पुणी थे कौन पर आसी तो जाने अबे ते डाकुस हाँ तो ही डाकुस ते परा जावाई कही ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି कहीं जीवन କାହିଁକି ହଁ? ଦେଖ ଭାଇ ଯାଉଥିଲି हाँ जा ଯାଉଥିବା ସମୟରେ ପୁଣି ଖେଳ ଆରମ୍ଭ କରି ओहो ସେଥିପାଇଁ ତ ताहले तू एठार जीवुनि खेल खेलबू हेले मो सहित खेलटा खेलबू ତୁମେ हाँ ମୋ ସହିତ ହଁ। ଏ ଭାଇ ତୁମ ସେଇ ସାଙ୍ଗ ନା ମୋତେ ମାଇଲ अरे से जमा दुष्ट लोकटा से मारिदेला मु भल लोकटा जमा मारिबिनी ସତରେ ହଁ। ତାହେଲେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ नहीं आम दी जन प्रथम खेलटा खेलिबा खेल जदि भल लगिब समस्ते पुणी थे एकाठी खेलटा खेल ଦି ଜଣ ଖେଳିବା हाँ ଦି ଜଣ ମଜା ଲାଗିବନି मजा लगेनि अरे प्रथम खेलर नाटा कहूनु कहीं कौ खेल खेलिबा से कथा ତାହେଲେ ଦି ଜଣ ଖେଳିବା ଖେଳ ହଁ। କହୁଛି हाँ, ଖେଳିବା हाँ, ଦେଖ हाँ, ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି कौन ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି कौन बा? अरे कौ खेल शीघ्र कहूनी कहीं କହିବି हाँ? ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ବରକନିଆ ଖେଳ अवश्य बर कन्या खेल खेलती ଖେଳନ୍ତି ନା खेलती ହଁ। पागल पर कन्या खेल खेलती कौन चाकरी अरे केमिति खेलती रे କେମିତି ଖେଳନ୍ତି ହଁ। ଦେଖ ଭାଇ ହଁ ଭାଇ। ମୁଁ କନିଆ ହେବି ତୁମେ ହେବ ବର ଆଚ୍ଛା। ହେଇଯିବ ଆମ ବାହାଘର चुप अड़ा तू कन्या खबू मु बर हेबी तो सहित पुणी मोर बाग ଖେଳରେ ओ खेल रे हौ तार खेलिबा ଖେଳିବା ଦେଖିବ ଭାଇ କେତେ ମଜା ଲାଗିବ सतरे ସତରେ आस आस धन खेलटा आरंभ करवा हेले धन आमे आ मिछ मिछिया खेल खेलिया प्रथम तुम माता पिता घरे तुमको छाड़ी हाँ तापर मु मालिक राज्यर ए समस्त जन प्रजा सहित मु बर जात्री नहीं तुम घर को जी हाँ बाजा बाजिब लगिब ବାଣ ଫୁଟିବ ମୁଁ ଅଛି କାହିଁକି ଭୟ କରୁଛୁ ମୁଁ ପୁରା ଶାନ୍ତିରେ ଅଛି ନାଇଁ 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 ଜମା ଫୁଟିବନି ମୁଁ ପାଖରେ ଅଛି କାହିଁକି ଆଗ ପଟରେ ମୁଁ ଲୁଙ୍ଗି ଡ୍ୟାନ୍ସ ମାରୁଥିବି ମଜା ଲାଗିବ ଆଉ ମୁଁ ଲାଜରେ ଆଚ୍ଛା ତାପରେ ମୁଁ ଅଠଣା ଖୋଲି ଏମିତି ବାଡ଼େଇବି ଜୀବନରେ ଖେଳ ଆଉ ଆଶା ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା ଦେଖ
খেলুছিল ମୋ ସାଥେ ସମସ୍ତେ ମନା କରୁ এই মুভি কাই দଉଛି যদি ମୋ ସହିତ ନ ଖେଳିବ ନା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବିନି ହଁ ଏଇଠି ବସିକି ଜଗି ରହିବି চলো হরম দাদা পাগল বিলুয়া হেই পাখ মুহরু চিৎকার ছড়াই নেওয়া ପାଇଁ চেষ্টা କରିଥିଲୁ ଭାଇସରା ତତେ ବୁଝାଇ ସୁଝାଇ କହିଥିଲି ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା ପାଇଁ ଖେଳ ଖେଳିବୁ ୟାକୁ ଖେଳ ବୋଲି ଭାବୁଥିଲୁ ଆଜି ତତେ ମୃତ୍ୟୁର ଖେଳଟା ଖେଳେଇ ଦେବି ଏଇ ଧାରୁଆ ଖଡ଼ଗରେ ତ ବେକଟା କାଟି ଶେଷ କରିଦେବି ଶଳା ଏଇଟା अरे जखे ए साला रन बुझा रे अरे बोलो बाबा रे बुझा रे ଏ ପାଗଳ ସେଇଟା ତଳେ ପକେଇ ଦେ ସେଇଟା ତଳେ ए ओ भाई ए आगो तले पका ସେଇଟା ତଳେ ପକା ଆମେ ସାଙ୍ଗ ହେଇ ଖେଳିବା ସତରେ ସାଙ୍ଗ ହେଇ ଖେଳିବା ସେଇଟା ତଳେ ପକା ତ ତୁମେ ମାନେ ମାରିଥିବ ମୁଁ ଦେଖ ଦେବି ଏ ନାଇଁ ମାରିବୁନି ବେ ରହିଯା ରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିଦେବି Ciao.